थान सिटी मारे मत। उद्या। आव जूत जावाचा। का? हा। माळेगामेर जत्रा र, जत्रार माई मारसरीको माटी चलेगो। चलेगो। अब घोडो ठेरारो। हा। लाख 1.25 लाखेरो घोडो र। हाव। अब घोडो ठेरा नाको। हा। सौदो हेगो। हाव। ऊ केलागो भाई, एर चाल कस, काई छ, मन देखणू लागिये। बादेम लेणू लागिये। बादेम लेणू लागिये। अब सेज लोक केला, खर वात छ बा। हाव। 1.25 लाख रुपया देरोच, हा। चालच कू, काई करच कू। बेसेदच काई। बेसेदच काई, कुणस खोड छ काई, देखरो। हा। अब सेज लोक केलाग जना भा केलागो, देख बेसताणी। देख। बेसगो न जे दाबो। हा। परत चलगो। हा, परत। लाखई छेई, 1.25 लाखई छेई, काई छेई, परत चलगो। घोडो बी न उभी तोई बी। पछ ये मालकेर लार रे विचार। अब ई मालक रेगो ठालो। हा, येन विचारे। येन विचारे। घोडो। घोडो। कतरान दिनो बा? कतरान दिनो? लायो वतरानच दिनो। कोनी? हा। तो पछ ऊ घोडो लेन धासगो। धासगो। पछ घोडो कतराक दाड रकाडिये। हा। हानूच करतू, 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 घोडेर हाटेम लेगो। घोडेर हाटेम लेगो। हा। दुसरो एक गिराईक वसोच मळगो, वरसरीको। वा। घोडो ठेरा नाको। हा भाई। अन केलागो बा चाल चलगत देखणू लागे घोडेर। हा। पछ काई केलागो, हा, खर वात छ केलागो, 1.25 लाख रुपया देरोच बाबा। हा। वो बेसन देखणू लागे। बेसगो न ऊ जे दबायो। हा। परत हेगो। परत। पछ अब ई ठालो पालो घरन गो। हा। येन पूछे, घोडो वगो काय रे? हा। हा, वेच नाको केलागो। कतरान दिनो? लायो वतरान दिनो केलागो। लायो। काई केलागो? लायो वतरान। लायो वतरान दिनो। लायो तो चोरन अन झल्लेगे बी चोरन। चोरन। देह उसना लायचा मांगन। हा। जेरो जको ले जाय खोसन, जेरो जको ले जाय खोसन। जेरे ऊपर भजन छ मार भाइयो। से पामण आयेचा जायेन, जायेन। कुण आयो तरेन, रेन। मांगताणी लायचा, देताणी जावचा, काई छ तमारे हातेम। काई मांगते हिंडो छो जेन, आये कोनी तारे साथे। ओ, से पामण आयेचा रे, ए जायेन। कुण आयो तरेन, रेन। मांगताणी लायचा, देताणी जावचा, काई छ तमारे हातेम। काई मांगते हिंडो छो जेन, काई तारे हातेम। हो। भजन काई केरोच गंगा? काई? से पामण आयेचा जायन, जायन। जायन। कुण आयोच आता रेन, रेन। वा। मांगताणी लायचा। हा। अबाल महाराज के। हा। पाच तत्वेर शरीर छ। वा। मांगन लायचा। हा। मांगताणी लायचा न देताणी जावाचा। काई छ काई छ तमारे हातेमा। काई मांगते हिंडो छो देवेन। वा। अन आयो छो दिदाड रेन। दिदाड। रेन। मांगे जेरे रे कोनी वाडा गाडा। अभिमान भरागो थोडा थोडा। वा वा। कुठे थोडी कोनी आई मसाणेमा, मसाणेमा। मांगताणी लायचो, देताणी जावचो, काई छ तमारे हातेमा। काई मांगते हिंडो छो जेन, आई जाती रे। मांगे जेरे कोनी वाडा गाडा। बोल भाई बोल। ओत अभिमान भरागो थोडा थोडा। हा, हा। कुठे कोडी कोनी आई मसाणेमा, मसाणेमा। केरोच गंगा। हा। मांगे जे रे कोनी वाडा गाडा। वो तो अभिमान भरागो थोडा थोडा। फूट कोडी कोनी आई मसाणेमा, मसाणेमा। मांगताणी लायचो, देताणी जावचो, काई छ तमारे हातेमा, हाते। भाइयो, वा। एक दृष्टांत छ। हा, हा। जातेर धनगर रे। वा। सांभळो, बोलो मत। बोलेनी। कटाळो आवरो तो शेत सो जावा। भाइयो। हा। धनगर, धनगर। वा। वो धनगर राणेर माई मिंडी चरावाळो। हा, हा। वोन काई मालम। काई मालम। देव देव करेरो, काई मालम। हा। घरेन आयो। आयो। जना बाई बिचारी गामेर माई रे। हा। सरावण मिना रे। वो तो जको सत्यनारायण करे सारू से मारुतीर पारे दकावो बाईन। हा। पछी बाई, धनगर आयो 6 मिनान घरन। हा। अन बाई के लाग, ए के लागो। वा। काई देव देव कररेस के लागो लोक। हा, हा। सरावण मिना छ। हा वा। आणि सरावण मिना छ। वा। आणि आपण बी सत्यनारायण करा, सत्यनारायण करे। तो काई हरकत छे भा के लागो, तू केरीची। हा। तो बस कराच। हा वा। पण बाईन विचारो। हा। नळी फुंकिले सोनारे आणि इकून तिकडी गेले वारे। अरे। म काई केरो छु एवढी, तमार तमार चलारे छो ओवडी। हा। तमने काई कळेवाळो छ न काई समजेमावाळ छ वात। हा वा। जरा ध्यान करन सांभळो भाईयो। हा। तो बाईर सांभळताणीन। वा। माटी जको बाईन पूछरो। पूछो। नी के लागो, वात खर छ, सत्यनारायण करा। हा, करा। पण सत्यनारायणेन काई काई लागच। हा। कारण येन मालमच न रे। हा वय। तो बाई के लाग। काई? मन काई कळ। हा। महाराजेन पूछ, महाराजेन पूछ। आ बामणे कन माटी गो। गो। वो बामणेर घर जकोण बाज तुटगी ती। हा। काई तुटगी ती? बाज। बाज, सोयेर बाज। हा। तुटगी ती। हा। वर बाई बिचारी जको वो बामणेन दाडी भांड। हा, हा। आतरा को तरी के लागो, तू कमाईची के लागो, आन के लागो, घरेर माई तुटकी बाज सोये जायनी। चकमाचवा फुटगे, से फुटगे के लागो। हा। बामण हुशार। हा, हा। वो धनगरेन काई के लागो, धनगर आतानी पूछो, महाराज, मला सत्यनारायण करायचं आहे। हा। पण वर सारू काई काई लागच के लागो। देख। तो ऊ के लागो, 4 किलो, 2 किलो सूम, चार माचवा न चार गात। देख। सोपा वात। देखो अब वात। हा। अब धनगर धाटो धाटो गो। गो। कच कच लकडी तोड लायो, चार माचवा, चार गात तोड लायो। हा। आ इका बिगड बा, नी मन लेल, तू मन। हा। मना। पछ वो कहते लाभ, शुभ, आसो, वसो के लागो। हा, जुजु। पछ अब ई बी जुजु केरो, पक्को ध्यान रखाड मेलो, म केरो जको क। हा, म केरो जकोच क। क। हा। पछ अब से हेगो। हा वय। अन धनगरेन के लागो, अब म पोती वाचू, तू जको खामोश बेस। हा। अब खामोश बेस क जना, माटी काई कीदो, दम पकड लीदो। दम पकडन बेसगो। दम पकडन बेसगो। हाव। आसो दम पकडो, आसो दम पकडो, कतरी कोणा पकडिये। फसको नाके माईती वाळ निकळी न मुंडे माईती वात निकळी, दम कोंडा गो माटीरो। फसको निकळे बरोबर वो दिवो वलागो। बामण के लागो, हट टवळींच्या, अपशकुन झाला। अब ऊई केरोच, हट टवळींच्या, अपशकुन झाला। पछ अब बामण को तो म को जको तू क। हा। पछ अब बामण के लागो, तू मन उलटो बोलेची। ऊ केरो, तू मन उलटो बोलेची। हानू करतू करतू दोईर जको जुपाजापी वेगी। बामण वटायो परात। मातेम घाल दिनो अभिषेक करारे जे धनगरेरे। धनगर वटायो दिवो। मर मारो बामणेर मातेर माई, दोईर बी माता फुटगे। अन माता फुटगे जेर बाद वो अभिषेक करो जे धनगरेरो भाई कनेन चलाव। ए दादा, ए दादा के लागो, लोई लंगाण हे मेले। हा। अन हानू काई कर रे तो? काई छे? काई कोनी, काई कोनी, अभिषेक कर ले रे। काई कोनी, काई कोनी? अभिषेक कर रे छा। जो भजन्यार अभिषेक रच। हा वय। हा, भजन्यार अभिषेक रच। तमार मुंडा हम एकेने काई जरी टोचा, पण प्रेम अंतःकरणे माईन रच, भाईयो। हा वय। जरे सारू कच। हा। से पामण आये जा जायेन, जायेन। कुण आयो हात देन। दे हिंडो छो देन। काय तो दिदन रे। हो, मांगो तो कोण? कोण? रावण मांगो तो महादेवे कन। हा, रावण। सोनेर लंका। हा। 1,86,000 बाई बिचारी, 1 लाख 46 आणि 1.25 लाख पोत। पोत। गणगोताजी कतरा। आणि वोर गणगोत इवाई समदी कतरा बी है। हा। जर एखादी इलेक्शन जर होवो तो निवडूनच आव जा मालक। गरज। ओसो माटी रहू। हा। पण फूट कोडी कोनी आई मसाणेमा, मसाणेमा। मांगताणी लायछा, देताणी जावछा, काई छ आपणे हातेमा? काई छेनी। जरे सारू आपण घडी घडी विचार करा। संसारेर माई आबाल महाराज को, हा। संसार दुःख मूळ चौकडे, इंगळ विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस दिवस तळमळ। शेवटी वा। हाई संसार दुःखमूळ छ। हाव। एन केदिने। हा। संसार दुःखमूळ। वा। दुःख बांधवडी आहे हा संसार, हा। सुखाचा आधार नाही कोठे। अन महाराज आबाल मन एक वात को। काई? अब के दिनो, म सांभळ लिदो। मीठ दाग को। म सांभळ लिदो, मीठ दाग को। हा। पण येन कच, हा। किस्मत में लिखा है परदेस, वतन की याद क्या करे। वाह। अन जा हुआ बेदर्द हकीम तो फरियाद क्या करे, फरियाद क्या करे। महाराज, 87 वर्ष रामराव महाराज भूको रेगो। हा, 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 हा। जारेर बाटी खादो कोनी। हांडी मायरो नंगाण अन्न कोनी खादो। हा। पण म साधूच करन कोनी को। हा, हा। ज्ञानेश्वर महाराज 16व्या वर्षेर माई काहीतरी मन वाटच कमी जादा विये। हा वय। तो समाधी लेलदो। हा, लिदो। मज पांबरा हे काय थोरपण, पाहिची वान पाही बरी के दिनो। हा। काय के दिनो? हा। मज पांबरा हे काय थोरपण, अन पाहिची वान पाही बरी। जेरो कर्म छ, हा। हाई चुकेनी महाराज। आहा। तम के सत्य वाटो मन, हा, मन जरसेको बला वाटो, हा। अन बादे मुझी आचो वाटो। वा। पण कर्म जर खेचरो विये, हा। तो वन केतु आयेनी, केतु जे नी। सांभळो। काय जमत नाही रे। जमेनी हमने, हमने जमेनी महाराज। पडलिये वळण इंद्रिये सकळा न भावतो निराळा नाही दुजा। नाना नदी गंगा वीर परी ऐसा वर्जे एकच नीर, एकच नीर। वावडीम पाणी, बोरेम पाणी, खाळ्याम पाणी, रुंगळाम पाणी, गंगाम पाणी, समुद्रेम पाणी। पोरा ठाले जाव रे। पण वन कच? हा। नाना नदी गंगा वीर, नाना नदी गंगा नीर। परी वर्जे ऐसाच नीर, वन केवडी ती भजो, हा। केवडी ती खाव, हा। भगवानेर नाम बाटी छ, बाटी छ। तिसऱ्या चरणेम कच, नाग वेताणी फुसकारी मत पाड। अन डोळी आताणी मारती धाड। वा, वा। बस काळ वेळ छेनी समेळी ना, समेळी। मांगताणी लायचो, देताणी जावचो। काई तमारे हातेम। काई मांगते हिंडो छो देन। आये तो दिदान रे। ए नाग वेताणी फुसकारी मत पाड। बोल भाई बोल। अन लोळी आताणी न मार दिए धाड। वा वा। पछ काळ वेळ छेनी समेळी ना, समेळी ना। मांगताणी लायचो, देताणी जावचो। काई तमारे हातेम। काई मांगते हिंडो छो देन। आये तो दिदान रे। आहो, भजन काई केरो छे? नाग वेताणी फुसकारी मत पाड, हा, हा। नोळी आताणी न मार दिए धाड। नोळ्या टकडा टकडा कर नाकच, नागहेन फुसकारी मारेन जमेनी भाईयो। वा, वा। हा, हा। वोर सारू नोळ्या छ, नोळ्या। छ। पछ काळ वेळ छेनी, समेळीन, समेळीन का केरो छू, नोळ्या कतरगो। हा। समेळी पाडले जाव, समेळी पाड। ले जाव। तार घरे माईरो अवगुण काढ। वा, वा। घरे आंग मत लगा बोरेरो झाड। वा, वा। चावस गती से माप चाये, माप चाये। मांग तारी लाय जो दे तारी जाओ जो। तमारे हातेमा। आहा, काय मांगते हिंडो छो देना, आयो जो दिदान रे। ए तारे माईरो अवगुण काढ। बोल भाई बोल। अन घरे आंग मत लगा बोरेरो झाड। वा वा। चावस ती खीरे पचाये मा पचाये। अन मांगताणी लाय जो दे ताणी लाव जो। काई छ तमारे हातेमा। काई मांगते हिंडो छो देना। आयो तो दिदान रे। आहो। काई कच? हा। तारे माईरो अवगुण काढ। वा। घरे मुंडाग मत लगा बोरेरो झाड। झाड। एखादी तम पोलीसवाळेन मार दिन ते भगू भिया तमार काळेमा। मारे काय ये? बातुर डावेर में मार दिन ते वडगामेवाळा। हा। मारे तो मार दिने, 1.5 लाख रुपया कबूल वेले कोरेर। दाचा। ओवडी ती लाईट आई गाडीरन वजाय तो चकपटे पडा धाच चाली मैदानेमा। खरंच खोटं शामराव? खरंच। मग 32,000 मिटाय खाली 1,500 वात। खरंच खोटं? पगेमाच पडगो जान छोडोच कोनी पगेवरी। गरीब मनक्यास मग काही हेंडोशी काही 1.5 लाख म्हणजे कमी हेगे काही। वसंत की बो? तो देखो, हा। बोरेर झाड, हा। आपण गडबडीती जर जारेचा, हा। तो वो अडक जाव, छोडेनी। हा। जेरे सारू, हा। डिले माईरो अवगुण।